दो सूट श्याम ने दे रखे सैं, वे ल्याऊंगी ठा कै आज। माँ। होगी बेटी तैयार? हाँ, तैयार होगी माँ। किमे पैसे सैं के? हाँ, रपिये तो सैं माँ किमे। ठीक सै। मेरी बात सुण। हाँ माँ। आराम तै खुले बरत्या कर, पैसे की ओड़ तै चिंता मतना करया कर। ना माँ, तेरे होते क्यां की चिंता मन्ने? कॉलेज में न्यू नी होणा चाहिए अक हाँ, या किते भूखे घरां की सै। ना माँ। काचे कटणे चाहिए। ठीक सै माँ। और तू न्यू कहवै थी अक वो एक डियो आ रहा है नया, वो ल्याऊंगी मैं। आज ए ल्याऊंगी माँ वो। ठीक सै। हाँ। के बात है, या घड़ी भी मन्ने तो पुराणी पुराणी लागे है। एक और ना माँ, या मन्ने पसंद है। फिर एक और ले आइए। ठीक सै माँ, तन्ने कह दी तो ले आऊंगी एक और। ठीक सै बेटी, इब तेरी माँ बैठी है, और जिंदगी के जी से ले। माँ, अगले हफ्ते का टूर सै शिमला का, मैं चली जाऊं के? मेरी सारी फ्रेंड जावेंगी। फिर इसमें बूझण की के बात सै, चली जा। ठीक सै माँ, तो रुपये भी चाहिए फिर। कोई बात ना, रुपया की चिंता ना करे, मैं तन्ने एटीएम दे दूंगी, तेरा जी करे जितना खुला खर्चा करिए उड़ै। फिर ठीक सै माँ। ठीक सै। फिर तो एक दो ड्रेस भी ले आऊंगी। हाँ, और मेरे खातर भी एक शाल जरूर लेके आइए तू शिमला तै। ठीक सै माँ, उसके शाल बहुत बढ़िया रहवै सैं, वुलन का लेके आऊंगी इबकी बार। आई बेटी, तन्ने बात करती नै कई वार हो ली, जा कॉलेज में चली जा, लेट होण लाग रही सै। ठीक है माँ, जाऊँ। गई तमन्ना? हाँ, गई। देख लो माँ, या ना समझे, मैंने परांठे बनाए थे, मखा ले जाइए, अर चली गई ना बिना लिए। हाँ, तेरे परांठे के भरोसे है मेरी बेटी, अपने परांठे ना तू ए खा लिए, मन्ने पैसे दे दिए हैं, कैंटीन में खा लेगी जो का जी करेगा। माँ, क्यों उसके शरीर ने बिगाड़न लाग रहे हो? उसने घर का खाणा खाण दिया करो, बाहर का के किमे अच्छा रहे? अच्छा, इब तू बतावेगी अक म्हारे खातर के अच्छा सै अर के माड़ा सै? थारे की ढाला रेहड़ियां पे खड़े होकर ना खाते, बढ़िया खाणा खावे सै छोरी। माँ, घर का खाणा ही सब तै बढ़िया हो है मेरी नजर में तो। बाहर का तो चाहे किम्मे खा लो, किम्मे बढ़िया ना होता। थारी औकात होई सै कदे बाहर का खाण का? घरां के टिक्कड़ पाड़े सैं अर वे चुपचाप आड़ै खा लिया करे। हाय माँ, घर का खाणा खाएड़ी सूं, जब देखो सारा दिन काम का लागी रहूं हूँ, कदे हार ना मांगेगा तो जब कहूँ मैं भी। अच्छा, इब इस बात का भी तू शान दिखावे है, तू सारा दिन काम करे है, तू काम ना करेगी और तो काम करणिया कौन, बाहर तै आवेगा कोई? माँ, आप मेरे तै लड़ क्यों रहे सो? मैं तो बढ़िया ही बात कह रही सूं ना। मैं लड़ ना रही, तन्ने समझाऊं सूं, बातां ने सुन लिया करे कान खोल के। माँ, न्यू चिल्लाण क्यों लाग रहे हो? इतनी बड़ी तो बातें ना थी, मैंने तो टिप्पन की ए कही थी। अर शुक्र सै बना के दूं हूँ, ना तो आज के टाइम पे कौन बना बना दे सै टिप्पन। घर की बहू सै, बहू बन के रह, दादी मतना बणै इस घर में। माँ, मैं तो दादी ना बन रही, बस थारा ध्यान ही राख रही हूँ, और उसमें भी जे किमे गलत कर रही हूँ तो टाल कर दूंगी। तन्ने ये परांठे मन्ने बेरा सै क्यां खातर बनाए सै? नाम छोरी का है, थोकणे तन्ने आप सैं। जा, खा ले उनने। माँ, मन्ने मेरे खातर ना बनाए, मन्ने तमन्ना खातर ही बनाए थे। अर वा लेके ही ना गई, तो के उनने बाहर फेंक दूं? खाओ। तन्ने बेरा सै ना, अक वा कदे भी घर तै रोटी लेके ना जाया करे, अर ना उन्ने तेरे पसंद बनाया होड़ा। माँ, सब पसंद सै, थम क्यूकर खा ल्यो हो? मैं इसा के बनाऊं खाणे में? आदमी ए मैं हूँ, और के हूँ? मेरा जी जाणे सै अक जुकर मैं खाऊं सूं तेरा बनाया ओड़े। माँ, बिगाड़ थमने राखी सै वा, ज्यां तै उसने मेस का खाणा भावे है, रपिये दे दो हो। वो के दिन सैं खाण के, क्यों रोवे सै तू की मारी? ठीक। जा, जाके काम कर ले अपणा। बेरा ना, सारी हाण छोरी पे दाता बाजे जा सैं। देख के राजी कोन्या उन्ने। अरे। हाँ माँ। के बात हुई, पहले क्यूकर खेत में तै आ लिया? ए माँ, मेरा तो जी घबरा गया जोर का, अर खूब उल्टी लग गई है। मन्ने तो न्यू सोच्या ले घर नै चाल। अच्छा, इसी कौन सी बिजली पड़े थी तेरे ऊपर? बढ़िया बहाना सै खेत का काम ना करण का। ए माँ, तन्ने बेरा ना गर्मी कितनी हो रही है, मेरा तो जी घणा दुख पा गया। फिर मन्ने सोच्या ले घर नै चाल, नहीं और रुपये लागण में जगह हो जाएगी। हाँ, हाँ, बहाने बढ़िया सैं। एक तो खेत का काम आधे में छोड़ आया और ऊपर तो डॉक्टर के पैसे भी लगाओ के। ए माँ, तकलीफ हो रही जद्दे तो घर नै आया हूँ। मैं कौन सा डॉक्टर ने दिखाने की कहूँ हूँ? तेरे घर नै आण में भी नुकसान सै, खेत में किते गायें बड़ जाएंगी, उन्हें कौन संभालेगा? हाँ माँ, मन्ने बेरा हो तो, पर के करूँ जब हिम्मत ना थी शरीर में। हिम्मत ना थी, तमने तो बैठे बैठाए ना खाण नै मिलण लाग रह्या सै, थारी क्यों हिम्मत होवेगी? ए माँ देख, मन्ने सुणाओ तो ना, थोड़ा आराम करण दे तो कर लेण दे। गोली ले ले अर चा पी के नै फिर खेत में चल्या जाइए, जा। ठीक सै माँ। लोग लुगाइयां नै घरां बैठे नै खाण नै मिल जाओ, क्यां तै हाथ लावेंगे। प्रिया। के बात? इसे तावले क्यूकर आगे? अरे प्रिया, मेरा तो जी घबरा गया बहुत जोर का। गर्मी में चक्कर आगी, खेत में नरी उल्टी पड़ी है। अच्छा? फिर मैं कह्या ना करूं, दोफर दोफर तो घर ना आ जाया करो, सुबह शाम होया करे खेतां का काम। अरे सही है वो तो, अर तन्ने बेरा ना, मखा माँ दो बात सुणावेगी, इस चक्कर में मैं काम कुम कर ल्यूँगा किमे, घास घूस पाड़या है थोड़ा घणा। छोड़ो इब इन बातां नै, चलो एक बार डॉक्टर कै दिखा ल्यावां। ए मेरी हिम्मत कोन्या, आड़ै ही बुला ले डॉक्टर नै। अर ना मेरे पै रपिये, किस तरह दिखा के आऊँ? तो रुपये तो माँ दे देगी। अरे प्रिया, या ही तो दिक्कत सै, माँ किसे रपिये देगी, तन्ने बेरा है ना। श्याणा, यो अपणे साथ किमे घणा अन्याय नहीं हो रहा? माँ उस छोरी नै तो छुट्टी के बरतण नै दे, अर थारे बीमार होगे तो ही नहीं दे सकै। पहले तो करया ही करती, ब्याह पाछे ही कोन्या करे किमे। क्यों श्याणा, ब्याह पाछे इसा के हो गया? अर मैं भी खूब सेवा करूँ हूँ, के खोट हो रहा है मेरे पे? खोट तेरा कोनी प्रिया, माँ न्यू सोचे थी कि बहू धन ल्यावेगी, अर तू किमे ल्याई कोन्या, जब उसके दिमाग में बस वे बात चालै है। या तो गलत बात सै ना, अर जब धन मैं ना ल्याई तो ठीक सै, मेरे पर मन्ने सुणा लियो जो कहणा है वो, जो किमे करणा सै। कम तै कम थम तो उसकी औलाद सो, थार में अर तमन्ना में तो उसने फर्क नहीं करना चाहिए ना। वो तो सही है, अर माँ तेरे तै भी कोनी कह सीधी, पर मेरे मुंह तै ए कुहाणा चाहवै है। हाँ, या बात तो कदे ना कह दियो। बेशक तो मैं घर छोड़ण नै तैयार सूं, पर मेरे बाप का ब्योंत कोन्या कि वो धन दे देगा। हाँ, मन्ने सारा बेरा है, भाण तो म्हारी भी है, उसका भी करणा पड़ेगा। ठीक सै, ज्यूकर गाड़ी चाल रही है, चालण दो। अर देखे, कोई अड़ोसी पड़ोसी कन लियाओ 500-700 रुपये, डॉक्टर कै तो दिखाणा जरूरी है। शाम नै माँ फेर कह देगी, "खेत में जा," तो के इसी हालत में जाओगे? ना न्यू कर, तू थोड़ी चाह सी बणा दे, अर मन्ने कोई गोली गाली ल्या दे, उस तरह ले लूँगा, मैं आराम कर लूँगा। ठीक सै, ल्याऊँ सूं। हाँ, जा ल्या, मेरा आराम होती ए मन्ने खेत में जाणा है। 20 बात और सुणन नै मिल जाएंगी। मन्ने तो लागे आज फिर बारिश आवेगी। तमन्ना। हाँ भाभी। ए, कित जा सै इसी तैयार होके? अर मौसम देख कितना खराब सै। मेरी फ्रेंड का बर्थडे है। अच्छा, फिर खाली हाथ जावे है, किमे गिफ्ट गाफ्ट ना लेके जा उस खातर? गिफ्ट के घर में धरे हैं, बाहर तै लेऊंगी। अच्छा, ठीक सै। नू कहूँ थी, घणे रुपये ना खर्च करया कर इन चीजां में, किमे 100-200 का गिफ्ट दे आए। अच्छा, तेरे पे रुपये लेके जाऊँ मैं, 100-200 का गिफ्ट? तो रुपये तो माँ पे लिए होंगे, कितने लिए सै? माँ ने 2000 रुपये दिए हैं गिफ्ट खातर। हाय तमन्ना, 2000 का के गिफ्ट आवे है, 1000 रुपये में भी बहुत बढ़िया आ जाए। 500 रुपये मेरे तै दे देना, तेरे भाई की तबीयत घणी खराब सै, अर माँ देती कोन्या डॉक्टर कै दिखाण के रुपये, तेरे भाई नै डॉक्टर कै दिखा ल्यूँ। अच्छा, मेरे पे रुपये लेवेगी, माँ पे ले, अर गिफ्ट खातर रुपये दिए हैं, तेरे तै देण खातर ना लिए। हाय, मैं के फिर मेरा सामान ल्याऊँ सूं? तेरे भाई की तबीयत खराब सै कहण तो लाग रही, अर माँ तो देती है ना, और रोला के सै? फिर तबीयत खराब सै तो इसमें मैं के कर सकूं हूँ? इतनी मीठी मीठी रुपया खातर ही बोल रहा सै तू। अच्छा ठीक सै, जे तन्ने नू लागे है ना अक 500 रुपये मैं राख लूंगी, तो तू दिखा ले तेरे भाई नै, मैं जाण की टाल कर दूंगी। मेरे पे इतना टाइम कोनी अर मैं क्यां तै दिखा के ल्याऊं? देख तमन्ना, जब वो न्यू बीमार चाल्या गया तो कौन खेतां में काम करेगा, कित तै अनाज आवेगा, कित तै घर चालेगा? हाँ, घर जणू वो ही चला रहा है ना, माँ के रुपया तै घर चाल रहा है, घणी फालतू ना बोले। हाय, फिर वो भी तो तेरा सागी भाई सै, अर माँ का भी जामेड़ी औलाद सै, इतना दुमात क्यों करो हो? इसमें दुबात की के बात कर दी? साचली कह दी तो तेरा जोर पड़ेगा, अर तन्ने आच्छी ना लागती ये बात। ये ठीक सै बेबे, जा, मैं तो ना कहती किमे भी। दिमाग कर दिया चालती का खराब। कित तै ल्याऊं इब रुपये? मेरे तो किमे समझ में ना आ रही, अर उसकी तबीयत तो घणी खराब होती जा रही है। न्यू कोनी किसे यार दोस्त पै ले आऊं 500-700 रुपये, फसल लिकड़ेगी जब दे देगा। पर ना, माँ का इतना खौफ सै, इसा के माँ मुंह में घाल लेगी। बेरा ना खेत में गया सै के ना गया है, कल का आड़े ओडे ले पड़्या है, किते दिख्या कोन्या। हाँ ए तमन्ना, के बात है? बिना बोले तो ना जाया करती, आज क्यूकर चलण लाग रही सीधी है? भाई एक रही ना माँ, दिमाग खराब कर दिया। के बात होगी? नु कह सै माँ ने जो रपिये दिए हैं ना गिफ्ट खातर, उन म्ह तै मन्ने दे दे। तन्ने दे दे? क्यां खातर दे दे उसने? बेरा ना क्यों मांगे है। कमाल है, उन्हें रोटी मिल रही है खाने का थोड़ा सै, के चाहवे सै? अक सारा सब के पूरी तनख्वाह उनके हाथ में दे दूं? नु कह सै 500 रुपये दे दे मन्ने। ओहो। एक रहगी इतना का। उन्हें क्या मचा गए 500 रुपये? और फिर चाहिए थे तो मेरे तै मांग ले, तेरे तै मांगण की क्या जरूरत थी? तेरे तै मन्ने तेरे खर्चे के दे रखे सै, उस तै देण ताईं थोड़ी दिए थे। बेरा ना माँ, देख लियो थम, मैं जाऊँ हूँ। ठीक सै, जा। और टाइम तै आ जाइए थोड़ी सी, ठीक सै माँ। कर दे। ल्या, मैं देखूं सूं, क्यां में चाहिए उन्हें 500 रुपये। बेइज्जती करवा के मानेगी छोरी के आगे मेरी। हाँ ए, तन्ने क्यां में 500 रुपये चाहिए थे? माँ, मैं वो थारे बेटे खातर मांगू थी, उनने डॉक्टर के दिखाणा है ना। अच्छा, तू न्यू चाहवे है के अक उस छोरी के आगे की बेइज्जती कर दूं, अक या तो रुपये देती ए कोन्या, क्याहें के भी। माँ, इसमें बेइज्जती की कौन सी बात सै? अर ऊं भी कद द्यो सो थम रपिये, चाहे हम बीमार हो अर चाहे किमे भी हो घर में। बीमार होण ने कौन सी गोली लाग गई? न्यू पेट में दर्द हो रहा होगा, थोड़ी बहुत घाम घूम का हो गया होगा, दे दे नींबू पानी बना के ने। हाय माँ, काल के सारे टोटके कर लिए मन्ने, कती फर्क ना पड़ रहा, उनका तो उल्टी बढ़ती जा रही है। कम तै कम इब तो दिखा लो। किमे फर्क ना पड़ता, हो जाएगा 2 दिन में ठीक। दिखा ल्यावे, यो एक काम सै। ठीक है माँ, पर उन्हें आराम तो कर लेण दियो, कदे खेत में जाण की कह दो। आप काम करण की हरकत में डॉक्टरां का मुंह ठा के चाल पड़ो, रूखां के ना लागते ये पैसे। ठीक सै माँ, मैं तो बस न्यू कहूँ ने खेत में जाण की ना कहियो, डॉक्टर के दिखाण के तो लाग हैं पीसे, आराम करण के तो ना लागते ना। हाँ, आराम ए करो, एक तो वो छाती पे बोझ हो रहे सो, दूसरा कौन सा पहाड़ फोड़ो हो, ये तो बहाना सै काम ना करण का। ठीक सै माँ, मैं चली जाऊंगी खेत में घर का जल्दी सलटा के, पर उनने ना कहियो थम। ठीक सै, बैठा के पंखा डोल लियो के, हो जाएगा वो ठीक। आए, कित जा रहा सै वो? बेरा कोन्या माँ, पर खेत में तो ना जा रहे। हाँ, काम करण के नाम का तो बीमार सै, वो धक्के खाता हांडे जब वो कती बीमार कोन्या। माँ, कोई ना, थोड़ी आसंग ना थी, घर में जी ना लाग रहा था, किते बाहर चले गए होंगे यार दोस्तां में बैठण। और उन्हें एक बात समझा दिए, जब बाहर तै किते पीसे उधार ठा के ना दवाई लेकर है ना, और तो इबकी बार मैं बनाऊंगी ना, ठीक है? ना माँ, ना दिखावें, पागल थोड़ी हैं जो अपने घर की बेइज्जती करेंगे बाहर किते। ठीक सै, उका तो बेरा कोन्या अक वो कित जा रहा सै, थोड़ी बार दाब के पा और खेत में चली जा। प्रिया, भाभी। ठीक सै प्रिया? ठीक सूं भाभी, तू बता। मैं तो ठीक सूं। आए, न्यू चाणचक क्यूकर फिर? ए, मैं तो उरे नै आ रही थी, फिर मैं सोची थारे तै मिलती चालूं। दिखा आया बेटा? हाँ, दिखा आया। फिर तो कह बे कह ली, अब टाइम पे दिखाया करे। इतनी बीमारी होते पीछे भी तो देखा का सै, इन पैसां ने छाती पे धर के ले जाओगे। कोई बात ना मौसी, मैं भी कहूँ थी, अक बखत आ जाणा चाहिए हारी बीमारी में तो। हॉस्पिटल में ही मिल गए थे ये मन्ने। के करूं बेटा, सुणते कोन्या मेरी ते। कोई बात ना, माँ सै थारी, इनकी भी मान लिया करो। भाभी, और माँ बाबू ठीक सै? हाँ ठीक सै, तू बता, तू ठीक सै ना? मैं भी ठीक सूं भाभी जमा। ये आजा फिर, खड़ी क्यों होगी, बैठ ना जा। ना भाभी, बस चाय बना ल्यूँ थारे खातर। चल मैं भी चालूँ तेरे गेल। आ जाओ तो। ना, आड़े बैठे बैठे बातां ते पेट भर दे। हम ते न्यू होणा चाहिए, अक चाय पाणी प्या दियो अपनी भाभी ने। कोई बात ना फिर माँ। चल। राहुल जी भी बना लिया दिए। ठीक सै माँ। अरे छोरा, ये दवाई कित तै लेकर आया सै? अरे ये पैसे कित तै आ गए तेरे धोरे? ए माँ, या दवाई तो प्रिया की भाभी दुआ के ल्याई सै मन्ने। अरे, तन्ने क्यों कही उसने दवाइयां की? ए माँ, मन्ने कोनी कही, उसने मेरी शक्ल देख के लाग गया घणा बीमार हो रहा है, वो आपकी दिखा ल्याई मन्ने। हाँ, या एक कसर रह रही थी, रिश्तेदारी में और दो बेइज्जती करवा दो म्हारी। अक या कुछ ना देती इनने। के करता माँ, लेणी पड़ी दवाई तो, तबीयत घणी खराब हो री थी। तमने तो बेइज्जती करण में कसर ना छोड़ी, अर बाकी उन्हें मैं बताऊंगी हरामजादी ने, म्हारे घर में ताक झांक करती हांडै सै। माँ ना, तू तो किम्मे ना कहिए, रिश्तेदारी का काम है। रिश्तेदारी सै, रिश्तेदारी की ढाल रहवै, कोई जरूरत ना सै म्हारे घर में फालतू बोलण की। कुछ ना कहिए माँ तू तो। हाय प्रिया, मन्नै तो तेरी सासू का स्वभाव किमे करड़ा लाग्या। ना भाभी, इसी तो कोई बात कोनी, बस उसका दिमाग ए थोड़ा इसा है। मन्नै तो आदत सी पड़ रही है, ज्यादा ना लागे। थम तो पहली बार मिले हो ना, जब इसा लाग रहा है। ए फिर भी न्यू तो सोचै, अक बेटा ना कमाता, बीमार सै, तो किमे सहारा लगा द्यूं। तो भाभी या ही तो करे है सब किमे, सब किमे आगे आगे देण लाग रही, और के करेगी? हाँ, के देण लाग रही? मन्नै तो ना दिखता किमे दियोड़ा। भाभी, नू बता के मैं भूखी सोऊं सूं? दोनों टाइम पेट भर के सोऊं हूँ, तो वा यो ही कर रही है सब किमे। अच्छा, पेट भरया तै काम चाल जाए है के? किसनै पागल बणावै है तू? राहुल नै सारी बता दी मेरे तै। अक क्यूकर दवाई के बिसर था वो, वो तो मन्नै मिल गया, तो मैं दुआ ल्याई दवाई, ना तो के बेरा के बणै उसके गेल। भाभी, इसी बात कोनी, अर तू ये बात माँ तै ना बताइए, ना तो बहुत परेशान हो जाएगी। कोई ना, मैं तो या सोच के खुश हूँ, अक किस्मत में लिख दिया ना। आए, तू न्यू घर पड़वामती हांडै सै के दुनिया के, हैं? आए मौसी। न्यू आई थी आड़े। के बात होगी? के बात होगी? तन्ने कोन्या बेरा के बात होगी? के सिखा के जागी ना आड़े? माँ, मेरी भाभी ने किम्मे ना सिखाया, अर के बोलण लाग रहे हो थम यो? घणी भी स्याणी हो रही है के, हैं? तू म्हारे टोटे धोएगी, अर तू म्हारी बीमारियां के इलाज करेगी? ए माँ, क्यों रिश्तेदारां गैल पड़ रही है तू? चुप रह, फालतू बोलण की जरूरत ना सै। आप चुप रहो, मैं बात करूँ मौसी तै। के गलतफहमी होगी मौसी, साफ साफ बता मन्नै तू। साफ साफ दिखण लाग रही सै, मेरे घर में क्यों आग लगाण लाग रही है? न्यू तो तू छोरे ने दिखा के ल्याई, क्यों? म्हारे पैसे कोन्या थे, अक हम दिखाण ना जाणते? मौसी, वो तो तन्नै भी बेरा है, तेरे धोरै रपिये थे, अक दिखाण की कमी थी। हमने घणी शिक्षा की जरूरत ना सै, जा अपना राह नाप ले, चाल आड़े तै। माँ! मत करे। तू यो के कहण लाग रही है? मेरी भाभी सै या। के राड़ा बसाओगी तेरी भाभी सै तै? आई थी, चली जागी भी, चाल। तो मौसी, मैं तो जाऊंगी। माँ, क्यों करण लाग रही है न्यू? भाभी। रिश्तेदार आदमी है, न्यू घर ने धक्का मार के काढेगी? हाँ, घर तै धक्के मार के काढूंगी, ना तो अपने आप चली जा, जा। देख मौसी, हाथ लगाण की जरूरत कोनी, घर मेरा भी सै अर रिश्ता है मेरा इनके गेल, जद आ रही सूं, न्यू ही कोनी आ रही। रिश्ता है ना, अर तू आगे निभा लिए, इब जरूरत ना सै, मैं बैठी सूं संभालण ने। तू ही संभाले, तो मैं क्यों ना ल्याऊं इन्हें दवाई दुआ के? अच्छा, तन्ने कर दिया यो ओड़ जोड़, थारी दवाइयां के बिसर सै यो? ठीक सै, ओड़ जोड़ तो कर दिया, पर इब तो संभाल ले इसने, एक सै तेरे। संभाल रही सूं, फालतू शिक्षा की जरूरत कोन्या, थारे घर तै ना आमता के मैं? मौसी, मन्नै सारा बेरा सै, तू दो बात करे सै, छोरी म्हारी न मैं। के मैं घणी नहीं बोला सै, धक्के मारे बिना लिकड़ा है कोनी तू आड़े तै। चाल, अपना राह देख। और के है, के शिक्षा मानने लाग रही सै उसकी? ओहो, आई है भाभी की अजली, देखूंगी क्यूकर कै दिन काम चलेगा भाभी ते। प्रिया, देख, चिंता ना करिए, माँ तै तो मैं किमे कहूँ कोनी, पर इब मैं जाऊँ सूं बेबे। भाभी, मन्ने माफ कर दे। तू क्यों गलती माने है? तेरी कोई किमे जोर ना चाल्या। हाँ जी, माफ कर दियो हमने। और म्हारी माँ का सुभाव इसा है। कोई बात ना, यो तो मन्ने दिखे सै सुभाव किसा सै, हैं? ना तो मन्ने क्यों हॉस्पिटल में दिखा के ल्याणा पड़े। और चिंता ना करिए, क्यां की जरूरत हो ना तो मन्ने फोन कर दियो, ठीक सै? ठीक सै भाभी। और दवाई टेम पे दे दिए, तावली ठीक हो जाएंगी, चिंता ना करया कर। ठीक है। अर इब किमे ना कहिए मौसी तै, उसका इसा ही दिमाग सै, बूढ़ी हूँ हो रही सै, अर तन्ने तो बेरा है, जै मौसा होए तो किमे और बात पावे। ठीक सै भाभी, आराम तै जाइए। मैं आराम तै जाऊंगी, मेरे किमे ना हो रहा, अर फेर आ जाऊंगी मैं तेरे धोरै, हैं? स्टैंड पे तो बैठाया हूँ मैं। ना, ना, थारी आसंग कोनी, थम घर नै रहो, अर प्रिया ध्यान राखिए, मैं एकली चली जाऊंगी। ठीक सै भाभी, माँ बाबू का ध्यान राखिए। ठीक सै, तू चिंता ना कर। के करूं प्रिया, समझ में कोनी आया। हाय माँ, इब तो प्याज सस्ते ही हो रहे थे, 1 किलो तो ले लेती कम से कम। हाँ, तन्ने सस्ते लागे सै, इब्बे सस्ते क्यां में होगे? इब्बे कौन सी खुदाई चालू होगी प्याजां की? माँ, ये पइया प्याज 5 दिन भी ना चाले। चलाणिया होणा चाहिए, इन पइया प्याजां में तो महीना काट दे लुगाई। अर ना, कति राम का वो लाग रहा है। ठीक सै माँ, धरे राखूंगी, देखे जाऊंगी बस इनने। सारी सब्जियां में प्याज गेर के बैठ जा, जिसमें ना गेरण की, ओमे के जरूरी सै? शनिवार नै अर मंगलवार नै तो भी प्याज ना खाणे चाहिए। तावली सी बणा ले, बारिश भी होण हो रही है, फेर न्यू कहेगी गैस पे बणा ल्यूँ के। हाय माँ, सच्चे बारिश आण नै हो रही सै, अर वा तमन्ना इब लग ना आई है। न्यू कह थी पार्टी अटेंड करके कॉलेज में भी जाऊंगी। हाँ, कहवै तो थी, पर मौसम खराब होता आवै सै। ल्या, राहुल नै कहूँ सूं, लिया होगा। राहुल रे, ए राहुल ए, उरे नै आ। माँ, इनकी तो तबीयत खराब सै, अर जै रास्ते में बारिश आ गई तो? अरे, तमन्ना नै लिया एक बार कॉलेज में तै। ए माँ, मेरी तो आसंग कोन्या। गलै कोन्या? वा छोरी एकली आवैगी, बूंद आगी तै। छतरी ले जा अर जा लिया उसनै। माँ, गलण की बात कोन्या, जब बारिश में भीज गए तो दूणे उलझ जाएंगे। कुछ ना होता, दवाई ले रखी सै ना, इब्बे खुराक और रह रही सै, और ले लेगा। अर वा छोरी भीजती आवैगी, वा बीमार होगी तै? ठीक सै माँ, जो ठीक लागै वो कर ले। जा छतरी ले जा, उड़ै बाहरले कमरे में धरी है आगे नै, उड़ै तै ठा लिए। बहाने चाहिए एक तै एक नए काम ना करण के। मेरे तो मास्टर की बातां की चिंता हो रही है। बोले, 10 दिन हो गए तमन्ना नै कॉलेज आई, यो जा कित है? अरे, ये तो तमन्ना ही है। न्यू तो माँ मानै कोनी कि इसकी फोटो खींच ल्यूँ। गई। हाँ, ए प्रिया। हाँ माँ। मैं न्यू कहूँ सूं, यो धनिया तोड़ ले थोड़ा सा, चटनी बना लिए। ठीक सै माँ। पर बेरा ना, वो राहुल और तमन्ना इब ताईं ना लिए। राम जी तो कोई कोई मिनट जा सै। यो तो गल रहा था, 10 रुपया का वही ले आइयो ना। हाँ, कितना होंगे 10 रुपये? तोड़ ले, मत छांट ले। माँ। आ गी तू? हाँ माँ। और वो राहुल कित सै? मन्ने के बेरा उसका? आए, वो तन्ने लेण गया था, कित रह गया वो? मन्ने लेण ना गया, अर मैं दूसरी गली मां तै आई हूँ। अर क्या खातर भेज्या था माँ तन्ने लेण खातर? आए, राम जी बरसण नै हो रहा था, मखा ले तन्ने लिया होगा। आज तो भेज दिया माँ, आज के बाद मत भेजियो कॉलेज में मेरी में। क्यां ताईं जब तन्ने ओ राह में मिल्या कोन्या? ना मिल्या माँ मन्ने किते भी। न्यू कित चले गए? इतने लापरवाह तो कोनी। मन्ने के बेरा भाभी। माँ। अरे, आ गया तू, कित था इब ताईं? इस छोरी नै समझा ले पहले तो। के समझाऊं इसनै? के कर दिया इसा? के कर दिया? तेरी कॉलेज में जा कह आया था, 10 दिन तक तू कॉलेज में कोनी जा। मतलब, इब ये इल्जाम भी लाणे बाकी रह रहे हैं? हाँ, हैं? इल्जाम लगाऊं हूँ, बस तन्ने न्यू ही लाग है। माँ, इल्जाम के है? एक बार इनकी पूरी बात तो सुन लो। सुन तो ली, और इस तै बाकी रह के गई बात सुणन नै? बोल, इब के बोल लगी? के बोल्या करै? के कर दिया इसा? फालतू में इल्जाम लगाण लाग रहा। झूठ बोल रही है, हैं? तेरा दिमाग खराब हो रहा सै, छोरी पै हाथ ठावै। माँ, मन्ने बेरा था तू मेरी कद्दे कोनी मानेगी। आज ये किसे छोरे तै भी बात करण लाग रही थी रास्ता में। बस, या कसर रह रही है बाकी। फोटो खींच के लाया हूँ मैं। दिखाइए, फोटो लिया सै खींच के। विश्वास नहीं होगा कदे। ओए तमन्ना, आए, कौन सा यो छोरा? मैं तन्ने बूझूं सूं, कौन सा यो? माँ, मेरी गलती। सुणती कोन्या? माँ, न्यू हाथ ना ठाओ, अच्छा ना लागे। तू चुप होगी? मैं तेरे तै बूझूं सूं, कौन सा यो? माँ, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दो। या गलती कोन्या, गलता सै यो। माँ, मेरी गलती होगी रे, मन्ने माफ कर दो। माफ है? आए, तेरे खातर तो मैं इनकी भी कदर छोड़ री, हैं? शर्म आ सै तन्ने, यो है नतीजा दिया। पर तमन्ना, यो तो इसा काम था, तेरा भाई घर तै बाहर निकलण जोगा ना रहता, सात पीढ़ियां तक कलंक लाग जाता, तन्ने थोड़ी बहुत भी ना सोची है। तू जितनी छाती कै लगाई, उतना इतना पीठ में छुरा घोंप दिया, हैं? शर्मा ले किमे। बस माँ, इब गलती मान रही है ना, क्यों सुनाण लाग रहे हो? बेटे तै भी फालतू बेटी की कदर रखी सै मन्ने। खुले पैसे बरतण नै दिए सैं, ये उसकी तारी बीमारी में भी ना दूं, और तेरे ताईं मैं मौज उड़ाण नै पैसे दूं, जब तेरे ये हालात सैं। बेटी, मन्ने माफ कर दो। ना माँ। इन पीस्यां पे अर इस घर पे पूरा अधिकार तो थारा सै, अर मैं खामखा इस छोरी ने सिर पे बिठा रही सूं। ना माँ, कोई बात ना। ठीक सै राहुल, आज तै पाछे तुम उड़ै डाक्या करोगे भाई, मन्ने तो छोड़ दी सारी जिम्मेवारी। और कोए छोरा देख के इसके हाथ पीले कर दो, और इसे पढ़ाई पढ़ुई इसकी। ना माँ, कम से कम इसकी फाइनल तो करवा द्यां, अर कर लूँगा किते रिश्ते की बात। कोई फाइनल करवाण की जरूरत ना सै, इतने रिश्ता देखेगा, इतने हो जाएगी जितनी होवेगी। ना माँ, यो तो कोई समस्या का समाधान ना होया। जब अगली गलती मान रही है अर वा समझ गई, तो क्यों ना पढ़ावांगे? दाऊ पढ़ावां लिखावांगे, कामयाब करांगे इसने। हाँ, सही कह रही है माँ प्रिया। ठीक सै बेटी, जो तमने अच्छा लगे वो कर ल्यो। इब आगे मैं कुछ नहीं कहूंगी तमने। ठीक सै माँ।